यूपी में बहार बा, चारों ओरी मार बा। नेहा और रवि किशन में बातिन के तकरार बा। यूपी में बहार बा। नेहा सिंह राठौर और रवि किशन गायक दोनों में बातचीत की तकरार है। एक कह रहे यूपी में ई बा, एक कह रहे यूपी में का बा। यह बार नेहा बिल्कुल सही गावत यहाँ और उनका खुल के गावे चाहिए, काहे कि लोग बड़ाई नहीं करत, लोग कभी दिखावत। अब हम बताते हैं यूपी में और का बा। बाबा के सरकार बा, साइकिल के रफ्तार बा, हाथी के फुफकार बा, पंजा के परिवार बा, चुनाव की इंतजार बा। यूपी में बहार बा। और आगे अयोध्या के भौकाल बा। अयोध्या से पहले और एक नाम काशी के भौकाल बा, जनता के खस्ता हाल बा। अयोध्या भी गुलजार बा, सड़क बनी तैयार बा। फ्री के राशन खाए की जनता वोट देख तैयार बा। यूपी में बहार बा। आगे सुना, पेपर सेपर लीक बा, भ्रष्टाचार पीक बा, नेता मंत्री झूठे बोले, कहां की जनता नीक बा, बड़कन मनाई ठीक बा, छोटकन के नसीब बा, 500 भत्ता पावे के बेरोजगारन के इंतजार बा। यूपी में बहार बा। यूपी में यह बहार बा। नेतन के इंतजार बा, चुनाव के भरमार बाटे, वोट दे के जनता एकदम देखा आतुर बाटे, यह सबके इंतजार बा। यूपी में बहार बा। नेहा सिंह राठौर का विवेक रंजन सिंह के समर्थन है।